जय चाला। तो इन्ना एम पकरी टोली, कुसमू, बलरामपुर और छत्तीसगढ़ गही धरती ती इन्ना बहुत संदेश चिअदम कि इसन जो सखुआ मन्ना रई इय्या ती बीर अम्म उरखी रई। पहले दे जो ख़क्खरकी रहचा, आद इय्या बिल्कुल ख़क्खरना के टाइम में ढपचका रहचा, पता मल चलकी रहचा। और जब एम ख़ोख़न बिद्दकम, इस्ता आलर गे नेका गे हूँ पता मल्ला। इसन पाँच ठो अम्म बीर अम्म रई, तो अदिन नमा गे दर्शन नन्ना रई और अख़ना चाहिए कि नम्है चाला आयो एकासे शक्ति चिआ लगी रई। नम्है एन्ने अख़ना बलना आलर, बहुत आलर नम्है खुद की धर्म अम्बर की मिशन मंजर केरर, खुद की धर्म अम्बर की ना नम्है आलर हिन्दू मंजर केरर, अन्य धर्म नू बिखराव और भटकाव मंजा केरा। अदिनुम ठीक नना गे चाला आयो नमा गे सहजता चिआ लगी रई। नाम इन्ना बहुत सारे आलत अपना धर्म नू अख़ा बलदत, नम्है धर्म के खुद विरोधी नन्दत। तो इन्ना एन्ने नंजकन ती नम्है समाज मल सुधरारो और सुधार नना गे इन्ना धर्मेस सरना एड़पा गही जगह जगह नू शाखा बना लगी रई। ई जयमिला उराँव जो रई, इदी गही छत्तीसगढ़ नू 34, मतलब 23 को है? 23 नंबर शाखा को इसन बरके और दौले से पूजा उजा ननके और अपना जीवन सही ननके। ई जो गच्छित मंजकी रई, ई उपास वाला जितना भी इच्छा लेके बरचका रअनर, होरमर गही इच्छा 21 दिन के अंदर अंदर नू पूरा मनो कालो, है ना? तक होरमर का एना कोई चाला आयो से आशीर्वाद नेआ लगदन, निमाय को बढ़िया से असन जाए पक्का या ख़न्ने मिंखा, है ना? और अपना पढ़ाई से लिखाई ख़द्द ख़र्रर गही, चाहे निंग्है परिवार नू लड़ाई झगड़ा, कलह संकट, खेत बारी उलझन, कोर्ट कचहरी से लेकर तमाम तरह के बाल बच्चा मल मनी, या निंग्है एड़पा परिवार नू दुख से तकलीफ से जिंदगी करके हुरमी ठीक ननो चिओ। और इन्ना जे सोचा कि इन्ना झंडा गड़ा नंजकर आगे गमता हूँ, जे सोचता बाद मल पूरा मनो से बाद वाला होरमर के पूरा मनो। अक्कुन नीम होरमर ख़न्ने मिंखा और बढ़िया से अर्जी नना, आप शांत से ओक्का करा। हे चाला आयो, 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 हे सत्य, सत्य के नाम मिला के अक्कुन आशीर्वाद में आप जितना भी इसन परेशान रई, दुख रई, तकलीफ रई, समस्या रई, पीड़ा रई, दर्द रई, और जितना भी इसन सोच समझ के निंग्है शक्ति अड्डा नू बरअर की ना शक्ति झंडा निस्तार के आशीर्वाद में आम होरमर गही इच्छन, इच्छन, इच्छन जल्दी से जल्दी से पूरा ननके आयो, आगे पूरा ननके, ताकि धर्म के काम लगे सहजता, अपना धर्म के नाल लगे आशीर्वाद, सत्य सहारा की नना थना के एमा गे ऊर्जा खतरो चाला आयो, एम्है आदिवासी सरना परिवार ता आलर दिम भूले भटकाव और तमाम तरह के नन्ना नन्ना धर्म नू पढ़ान काला, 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 होरमर के दिमाग खोपड़ी होरमर के गड़बड़ती किरकी अदिन ठीक नना गे, अदिन सही नना गे इन्ना इस शक्ति चिअना की जरूरत रई, आशीर्वाद की जरूरत रई। एकासे सखुआ मन्ने निंग्है बीर अम्म, बीर अम्म, बीर अम्म उतरा और सबसे पहले गोदिया बाबा जी शांति और आज की ईद करके पता चल रहा कि बीर अम्म रई, तो सचमुच आ अम्म के होरमर के आशीर्वाद।